ହାତ ଗୋଡ଼ ଘିଅ ସଂସ୍କାର ନା ଲୁଗାପଟା हे परम ब्रह्म हे परमात्मा हे भगवान हे वासुदेव हे महाकाल हे बलिहार हर हर प्रभु मां सुभद्रा देवी प्रसन्नाथ हे भगवान रक्षा कर हे नारायण रक्षा कर हे माधव हे गोविंद हे प्रभु विश्वचिंतामणि तुम्हें विश्व मंगलकारी जगत मंगलकारी भक्त मंगलकारी हे भगवान हे महाकाल बलिहार हे मां सुभद्रा What kind of good job?